श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय
क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 क्लीं श्रीं
लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः।
ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः।